बलौदाबाजार म राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह 10 करोड़ के विकास कार्य के करिन हावे लोकार्पण। सांसद बृजमोहन अग्रवाल घलो रहिन हावे मौजूद। बलौदाबाजार जिला में आज अलग-अलग निर्माण कार्य और विकास कार्य के भूमि पूजन और शिलान्यास के कार्यक्रम में राजस्व मंत्री टंकराम वर्मा और रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल शामिल होइस। ए मौका में कैबिनेट मंत्री ह किहिन कि निर्माण कार्य के संगे संग सांस्कृतिक विरासत के रक्षा करना भी जरूरी हे। उहें सांसद बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि बलौदाबाजार नगर के पहचान यहाँ के नागरिक मन के सहयोग वाले व्यवहार के कारण खास तौर से याद करे जाथे। ये मौका में कैबिनेट मंत्री और सांसद के अनुशंसा से कुछ अतिरिक्त विकास कार्य के भी मंजूरी तत्काल करे गिस। ये मौका में राजस्व मंत्री टंकराम वर्मा, रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल ह बलौदाबाजार के लोकार्पण समारोह में शामिल होइन, जिहां की करीबन 10 करोड़ रुपए से ज्यादा के विकास कार्य के भूमि पूजन और लोकार्पण करे गिस। एमा नगर पालिका परिषद बलौदाबाजार में 7 करोड़ 4 लाख रुपए के निर्माण कार्य शामिल रहिस हे। उहें भूमि पूजन के कार्यक्रम में करीब 3 करोड़ रुपए के कार्यक्रम के स्वीकृति शामिल रहिस हे। ये मौका में राष्ट्रीय शहरी आजीविका मिशन के तहत स्व सहायता समूह के महिला मन ला पंजीयन के प्रमाण पत्र के संगे संग प्रधानमंत्री स्वनिधि योजना से 50,000 रुपए के राशि भी प्रदान करे गिस। कार्यक्रम ला संबोधित करत राजस्व मंत्री ह किहिन कि नगर पालिका के क्षेत्र ला सुंदर बनाए के जिम्मेदारी यहाँ के लोगन मन के भी हवे। संगे संग खेल कूद, सांस्कृतिक गतिविधि बर भी अनुकूल वातावरण तैयार करे के प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।